सुप्रभात दर्शक बंधु आज नवेम्बर 1 तारिख शनिवार चलतु नजर पकाइबा आज देश विदेश प्रमुख खबर गुड़िक किंतु ता पूर्व जदि आपण मैंने आम वीडियो को लाइक करना आम वीडियो को लाइक करी कमेंट रे जय जगन्नाथ लिखंतु। पुणी बड़ घोषणा कले सरकार जानतु एबे किए किए पाइबे सुभद्रा टंका। पुणी खोलिला सुभद्रा पोर्टाल आज आउ थरे सुभद्रा योजना रे आवेदन करिपारिबे महिला। आउ एथर सरकार किछि नियम मध्य परिवर्तन करछंती जहाँकि जानिबा राज्यर सबु सुभद्रांक पई अत्यंत जरूरी अटे। एथर सुभद्रा योजना रे सामिल सेई माने हेबे जेउ मानकु मार्च 31 सुधा 21 वर्ष होइथिबो आउ सेमाने सुभद्रा टंका पाइबार समस्त क्राइटेरिया पालन करुथबा नित्यांत आवश्यक। बड़ कथा है जो मैंने पूर्वर आवेदन करें कि कौन कारण बाद पड़ते सेमाने एथर आवेदन करें उपमुख्यमंत्री प्रभाती परिड़ा कहते। एपटे पूर्वर 18,000 टंका वृद्धि पाउथिले सुभद्रा अयोग्य हेबे छात्री बोली घोषणा करथिले सरकार। कौन छात्री को केंद्र किंबा राज्य सरकार 18,000 किंबा एहाठारू अधिक टंकार आर्थिक सहायता मिलुछि कि जदि आपण एपरि सरकारी सहायता पाउथिबे तेबे सुभद्रा योजना बाद पड़िबे। प्रचार रे कंपुछि नुआपड़ा मैदान सरकारी कलर अपव्यवहार ने बीजेडीर अभियोग। निर्वाचन तारीख जेतिकी जेतिकी पाख होछि प्रचार मैदान सेतिकी अधिक कंपुछि आरोप प्रत्यारोप भी बढ़िबार लागिछि। आगकू शीर्ष नेता मैदान को ओह्लाइबे किंतु एहा पूर्वर उष्म हेउछि राज्य राजनीति। तीन प्रमुख दलर प्रचार रे कंपुछि नुआपड़ा। गाँ गाँ रे बुलुछंती नेता समावेश करुछंती भोटर को एकजुट भी करुछंती दलीय नेतांको पई भोट मागुछंती। आगकू मोहन नवीन को समेत कांग्रेस रो बड़ नेता मैदान को ओह्लाइबे। प्रचार रे नुआपड़ा कंपुथबा बेले जोर धरिछि आरोप प्रत्यारोप। सरकारी कलर अपव्यवहार अभियोग रे नुआपड़ा रे विक्षोभ करिछि बीजेडी। तेबे नुआपड़ा एसपी और जिलापाल शासक दल पई कार्य करुथबा अभियोग रे जिलापाल ऑफिस घेराव करिसेंती। उभय अधिकारी को बहिष्कार दाबी करा जायछि। याहारी भितरे बीजेडी नेता प्रीतिरंजन घड़ई रहुतबा खरिया रोड स्थित घरे चढ़ाऊ करिछि पुलिस जाकु नै तेजिछि राजनैतिक बयानबाजी। अन्यपटे निर्वाचन आचरण विधि उल्लंघन करने अभियोग रे लोक संपर्क अधिकारी तनुजा महांती को निलंबन करिसेंती निर्वाचन अधिकारी। बीजेडी अभियोग को खंडन करिछि बीजेपी। नुआपड़ा तीन दल पई अग्नि परीक्षा होतबारु दखल पई समस्ते बल कल कौशल लगाई दैछंती कारण नुआपड़ा निर्वाचन राज्य राजनीति रे नुआ समीकरण सृष्टि करिबो। ई केवाईसी पई सरिला समय अपडेट करिनथबा 15 लाख हिताधिकारी को आजिठू मिलिबनी चाउल। सरकार देथिबा कंट सरिला जो माने ई केवाईसी अपडेट करिनाहंती सेमानकु आ मिलिबनी राशन चाउल अर्थात आजिठारू ए सब हिताधिकारी राशन कार्ड भी अचल होइछबो। काहेकि लक्ष लक्ष ई केवाईसी अपडेट होई पारिला नै ग्राउंड रे स्थिति परखिथिले गणमाध्यम प्रतिनिधि। मागणा चाउल बंटन प्रक्रिया रे स्वच्छता आनिबा पई राज्यर सरकार आरंभ करिथिबा ई केवाईसी अपडेट रो शेष तारीख सरी जाइछि। मिलिथिबा तथ्य अनुसार ए पर्यंत 15 लाख रु अधिक हिताधिकारी सेमानक ई केवाईसी अपडेट कराई नांती। सरकार घोषणा अनुसार जो माने ई केवाईसी अपडेट करिनथिबे सेमानकु आजिठारू आउ चाउल मिलिबो नाही। गंजाम जिलार सर्वाधिक 1,50,000 रु अधिक लोके राशन कार्ड अपडेट कराई नांती। तेबे एते संख्यार हिताधिकारी काहेकि ई केवाईसी अपडेट कराई नांती जना पड़छि। अनेक हिताधिकारी पेट पई दादन खटिबाकू जाइछंती अन्य राज्यकू एणु अपडेट कराई पारि नांती ई केवाईसी। तेबे ई केवाईसी अपडेट उद्देश्य भलो होइथिले भी अनेक समस्या रहिछि। सेही सब समस्या जोगु बहु योग्य हिताधिकारी राशन सुविधा पाइबारु वंचित होइथिबा कुहा जाउछि। सरकार राशन चाउल बंद करिबा पूर्वरु ई केवाईसी अपडेट पई थिबा समस्या दूर पई पदक्षेप नेबार आवश्यकता रहिछि। तेबे ई केवाईसी अभियान रो प्रथम हेउछि भूत अधिकारी चिन्हट अयोग्य हिताधिकारी को बाद देवा योग्य हिताधिकारी को सामिल करवा राशन कार्ड हिताधिकारी चयन रे स्वच्छता राशन सामग्री बंटन रे स्वच्छता गरीबों चाउल बाटमारणा को रोकिबा। तेबे ई केवाईसी अपडेट रे कौन रहिथिला समस्या। तेबे ई केवाईसी अपडेट रे उपांत अंचल रे इंटरनेट रो समस्या रहिथिबा बेले बायोमेट्रिक जांच रे समस्या देखा दैथिला। सेबळी वयस्क लोकंक फिंगरप्रिंट मैच करूनी तो आखि स्कैन रे समस्या उपजिथिला। पछुआ अंचल हिताधिकारी एबे भी जानि नाहंती ई केवाईसी कौन। अनेक लोकंक पाखरे मोबाइल मध्य नाही। एकाथरे 10,000 कमिला सुना रूपा 25,000।
ଯେମିତି ହୁ ହୋଇ ବଢ଼ିଥିଲା ସୁନା ଦର, ଏବେ ସେଥିରେ ବ୍ରେକ୍ ଲଗାଇ ରକେଟ୍ ବେଗରେ ତଳକୁ ଖସୁଛି ଦର। ତେବେ ସୁନା ଏବଂ ରୂପା ଦରରେ ଦ୍ରୁତ ହ୍ରାସ ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଇଣ୍ଡିଆ ବୁଲିୟନ ଆଣ୍ଡ ଜୁଏଲର୍ସ ଆସୋସିଏସନ ଅନୁଯାୟୀ କେବଳ ଗୋଟିଏ ଦିନରେ 10 ଗ୍ରାମ ସୁନାର ମୂଲ୍ୟ 1,375 ଟଙ୍କା ହ୍ରାସ ପାଇ 1,19,253ରେ ପହଞ୍ଚିଛି। ରୂପା ମଧ୍ୟ 1,033 ଟଙ୍କା ହ୍ରାସ ପାଇ 1,45,600 ଟଙ୍କା ହୋଇଛି। ଏହା ଗ୍ରାହକଙ୍କୁ ଯଥେଷ୍ଟ ଆଶ୍ୱସ୍ତି ଦେଇଛି। ଏହି ମାସ ଆରମ୍ଭରେ 17 ଅକ୍ଟୋବରରେ ସୁନା ସର୍ବକାଳୀନ ସର୍ବାଧିକ 1,30,874 ଟଙ୍କା ଏବଂ ରୂପା 1,71,275 ଟଙ୍କାରେ ପହଞ୍ଚିଥିଲା। ମାତ୍ର 13 ଦିନ ମଧ୍ୟରେ ସୁନା 10,246 ଟଙ୍କା ଏବଂ ରୂପା 25,675 ଟଙ୍କା ହ୍ରାସ ପାଇଛି। ଧନତେରସ ଏବଂ ଦୀପାବଳି ଭଳି ପର୍ବ ପରେ ସୁନା ଏବଂ ରୂପାର ଚାହିଦା ହ୍ରାସ ପାଇଛି। କ୍ରୟରେ ଏହି ହ୍ରାସ ହେବା କାରଣରୁ ସୁନା ଏବଂ ରୂପାର ଦରରେ ଏ ପ୍ରକାରର ପ୍ରଭାବ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ତେବେ ରେକର୍ଡ ଭାଙ୍ଗି ମୂଲ୍ୟ ବୃଦ୍ଧି ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଭ ବୁକିଂ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଅନ୍ୟାନ୍ୟ ବୈଷୟିକ ସୂଚକ ଯେପରିକି ଆପେକ୍ଷିକ ଶକ୍ତି ସୂଚକାଙ୍କ ସୂଚିତ କରେ ଯେ ମୂଲ୍ୟ ଅଧିକ କିଣାଯାଇଥିବା କ୍ଷେତ୍ରରେ ପହଞ୍ଚିଛି। ତେଣୁ ଧାରା ଅନୁସରଣକାରୀ ଏବଂ ଡିଲରମାନେ ଏବେ ବିକ୍ରୟ ମୋଡ଼ରେ ଆଣିଛନ୍ତି। କିଏ ହେବ ବରଗଡ଼ର କଂସ? ଧନୁଯାତ୍ରା ପାଇଁ ଚାଲିଛି କଳାକାର ଚୟନ ପ୍ରକ୍ରିୟା। ଇମେଲରେ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ ଆବେଦନ। ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ବରଗଡ଼ ଧନୁଯାତ୍ରା ପାଇଁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି କଳାକାରଙ୍କ ଫର୍ମ ଆବେଦନ। ଏନେଇ ବିଧିବଦ୍ଧ ଭାବେ ବିଜ୍ଞପ୍ତି ଜାରି ହେବା ପରେ ଅକ୍ଟୋବର 18ରୁ କଳାକାରଙ୍କ ଆବେଦନପତ୍ର ଗ୍ରହଣ କରାଯାଉଛି। ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କ କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲ କରିବା ସହ କଳାକାର ଇମେଲରେ ମଧ୍ୟ ଆବେଦନ କରିପାରୁଛନ୍ତି। ତେବେ ନଭେମ୍ବର 3 ଆବେଦନର ଶେଷ ତାରିଖ ଥିବାବେଳେ ନଭେମ୍ବର 15 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ କଳାକାର ଚୟନ ଫଳାଫଳ ଘୋଷିତ ହେବା ନେଇ ଜଣାପଡ଼ିଛି। ଧନୁଯାତ୍ରା ପାଇଁ ଘୋଷଣା ହେଲା ତାରିଖ। ଡିସେମ୍ବର 24 ଆରମ୍ଭ ହେବ ବରଗଡ଼ ଧନୁଯାତ୍ରା। ଜାନୁଆରୀ 3 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 11 ଦିନ ଧରି ଚାଲିବ ବିଶ୍ୱର ସର୍ବବୃହତ୍ ଖୋଲା ରଙ୍ଗମଞ୍ଚ ଯାତ୍ରା। ବରଗଡ଼ ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ଧନୁଯାତ୍ରା ପାଇଁ ଚଳିତ ବର୍ଷ କଂସ ସମେତ ପାତ୍ର, ମନ୍ତ୍ରୀ, ପ୍ରମୁଖ କଳାକାରଙ୍କ ଚୟନ ହେବ। ଧନୁଯାତ୍ରା ମହୋତ୍ସବ ସମିତି ବୈଠକରେ ସର୍ବସମ୍ମତିକ୍ରମେ ଆଲୋଚନା ପରେ ଧନୁଯାତ୍ରାର ସଭାପତି ତଥା ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାପାଳ ଆଦିତ୍ୟ ଗୋଏଲ ଏହି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ଚଳିତ ବର୍ଷ ମଧ୍ୟ କଂସ ଚୟନରେ ବିବାଦ ଘେରରେ ଥିବା ହୃଷିକେଶ ସାମିଲ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ଆଜିଠାରୁ ତହସିଲ ଅଫିସରେ ଜମି କିଣାବିକା ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସୂଚନା। ନଭେମ୍ବର 1ରୁ ଅର୍ଥାତ୍ ଆଜିଠାରୁ ତହସିଲ ଅଫିସରେ ହୋଇପାରିବ ଜମି କିଣାବିକା। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ। ଜମି କିଣାବିକା ନେଇ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ସମସ୍ୟା ଏବେ ଦୂର ହୋଇଛି। ତେବେ ପ୍ରଥମେ 44ଟି ତହସିଲ ଅଫିସରେ ଜମି କିଣାବିକା ଆରମ୍ଭ ହେବ ବୋଲି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ କହିଛନ୍ତି। ଏହାପରେ ଡିସେମ୍ବରରେ ରାଜ୍ୟର ବାକି 273 ତହସିଲରେ ଏହି ସେବା ଆରମ୍ଭ ହେବ। ଏଣିକି ଅନଲାଇନରେ ସ୍ଲଟ୍ ବୁକ୍ କରି ତହସିଲ ଅଫିସରେ ଜମି ପଞ୍ଜୀକରଣ କରିପାରିବେ ଲୋକେ। ଆଜି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଏହାର ଶୁଭାରମ୍ଭ କରିବେ ବୋଲି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ରୋଚକ ହେବ ନୂଆପଡ଼ା ଉପନିର୍ବାଚନ। ପ୍ରଚାର ମଇଦାନକୁ ଓହ୍ଲାଇବେ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ। ବାଜିରେ ଲାଗିଛି ନୂଆପଡ଼ା। ସମ୍ମାନର ବାଜି ଜିତିବାକୁ ସବୁ ବଳ କୌଶଳ ପ୍ରୟୋଗ କଲେଣି 3 ରାଜନୈତିକ ଦଳ। ଆଗକୁ ପ୍ରଚାର ମିଟର ବଢ଼ିବାକୁ ଓହ୍ଲାଇବେ ରଥୀ ମହାରଥୀ। ତେବେ ନୂଆପଡ଼ା କହିବ କାହାର ଲୋକପ୍ରିୟତା କେତେ? ସେପଟେ ଆଜିଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ହୋମ୍ ଭୋଟିଂ। ନୂଆପଡ଼ାରେ ବଢ଼ିଲାଣି ନିର୍ବାଚନୀ ପାରଦ। ଘମାଘୋଟ ଚାଲିଛି ପ୍ରଚାର। ବଳ କଷାକଷି ହେଉଛନ୍ତି ବିଜେପି, ବିଜେଡି, କଂଗ୍ରେସ। ଆଉ ପ୍ରଚାରର ବୁଷ୍ଟର ଡୋଜ୍ ଦେବାକୁ ମଇଦାନକୁ ଓହ୍ଲାଇବେ ବିଜେପିର ଷ୍ଟାର ପ୍ରଚାରକ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଓ ବିଜେଡି ମଙ୍ଗୁଳ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ। ନୂଆପଡ଼ା ମୁକାବିଲା ମଇଦାନରେ ଆମ୍ନା ସାମ୍ନା ହେବେ ଏହି ଦୁଇ ହେଭିୱେଟ୍। ଆସନ୍ତା ସପ୍ତାହରେ 2 ଦିନିଆ ପ୍ରଚାରରେ ଯିବେ ମୋହନ ମାଝୀ। ଅନେକ ସ୍ଥାନରେ ସମାବେଶ ସହିତ ରୋଡ୍ ଶୋର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ରହିଛି। ସେପରି ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ଆସନ୍ତା 3 ଓ 7 ତାରିଖରେ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଚାର କରିବେ। ପିସିସି ସଭାପତି ଭକ୍ତଚରଣ ଦାସଙ୍କ ନିର୍ବାଚନୀ ମଣ୍ଡଳୀରେ ଏହି ପରୀକ୍ଷା ହେବ। ମହିଳାଙ୍କୁ ମୋଦି ଦେବେ 11,000 ଟଙ୍କା। ଜାଣନ୍ତୁ ସରକାରଙ୍କ ଏହି ଯୋଜନାର ଲାଭ କିପରି ଉଠାଇବେ। ମହିଳାଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ଖୁସି ଖବର। ଏଣିକି ମୋଦି ସରକାର ଦେବେ 11,000 ଲେଖାଏଁ ଟଙ୍କା। ହଁ ଆଜ୍ଞା, ଭାରତ ସରକାର ଦେଶର ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଅନେକ ଯୋଜନା ପ୍ରଚଳନ କରିଛନ୍ତି, ଯାହା ଲକ୍ଷ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ଆର୍ଥିକ ଭାବରେ ସଶକ୍ତ କରିବା ଏବଂ ସମାଜରେ ସେମାନଙ୍କର ସ୍ଥିତିକୁ ଉନ୍ନତ କରିବା। ଆଉ ଏପରି ଏକ ଯୋଜନା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମାତୃବନ୍ଦନା ଯୋଜନା। ତେବେ ଏହି ଯୋଜନା ଗର୍ଭବତୀ ଏବଂ ସ୍ତନ୍ୟପାନ କରାଯାଉଥିବା ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଆରମ୍ଭ କରାଯାଉଥିଲା, ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଗର୍ଭଧାରଣ ଏବଂ ପ୍ରସବ ସମୟରେ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଆବଶ୍ୟକ। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ସରକାର ମହିଳାମାନଙ୍କୁ 11,000 ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ଏହି ରାଶି
राशि सीधासलख डीबीटी माध्यम सेमानक बैंक अकाउंट को सीधासलख स्थानांतरित होता है। प्रधानमंत्री मातृ वंदना योजना माँ एवं शिशु उभय स्वास्थ्य पुष्टिसार और जत्न में उन्नति आनिबार लक्ष्य रखिछि। मातृ वंदना योजना अधीन प्रथम थर पर माँ हेउथिबा व्यक्ति मानकु 5,000 टंका आर्थिक सहायता मिलता है, जहाँ 3टी पृथक किस्ती रे प्रदान करा जाए। एही टंका गर्भधारणर आवश्यकता जेपरिक पुष्टिसार विश्राम और स्वास्थ्य परीक्षा पर व्यवहृत हुए। जदि जड़े महिला द्वितीय संतान झील हुए तेबे तांको अतिरिक्त 6,000 टंका मिलता है। एहीपरि भावे सरकार मोट 11,000 टंका पर्यंत राशि प्रदान करती। सरकारଙ୍କର लक्ष्य ହେଉଛି गर्भवती महिला माने पर्याप्त पुष्टिसार और समयोचित चिकित्सा ପାଇଁ ସେମାନଙ୍କର नवजात शिशुଙ୍କ स्वास्थ्य सुनिश्चित करबा। राजधानी रे H3N2 भाइरस आतंक वायु प्रदूषण पर अवस्था बेहाल। विषाक्त पालटि गलाणी दिल्ली वायुमंडल। अधारू अधिक लोक ज्वर में पीड़ित। वायु प्रदूषण पर H3N2 भाइरस दिल्ली में आतंक खेलाई। यारी प्रभाव में लोकों स्वास्थ्य अनेक मात्रा रे प्रभावित होईछि। एक सर्वे अनुसार दिल्ली में थिबा प्रति 4टी घर मध्यरु 3टी रे केही ना केही भाइराल ज्वर में पीड़ित होइछन्ति। अन्यपटे दीपावली परठारु दिल्ली वायुमंडल लोकों पई विष पालटि जाइछि कहले चले। एक सर्वे अनुसार राजधानी दिल्लीर 75% घरे जणे लेखाएं ज्वर में पीड़ित रहिछन्ति। तेबे लोकाल सर्कल द्वारा करा जायथिबा एक सर्वे अनुसार दिल्ली, गुरुग्राम, नोएडा, फरीदाबाद और गाजियाबाद रे 15,000 अधिक लोकों स्वास्थ्य परीक्षा करा जायतला। सेप्टेम्बर शेष को प्राय 56% लोके भाइराल ज्वर में पीड़ित थिबा बेले एबे एही संख्या 75% पहुंची जाइछि। तेबे डाक्तरक कहवा अनुसार दिल्ली रे रहुतबा अनेक लोके H3N2 इन्फ्लुएंजा नचेत भाइराल इन्फेक्शन शिकार होइछन्ति। यार प्रभाव रे मुंड बिंधा हेबा सह ठंडा, तंटी पीड़ा, लगातार काश हेबा और ज्वर हेबा सह थकापण अनुभव हेउछि। एथिरे मुख्यतः आगरू पीड़ित थिबा लोके किंबा वृद्धा और शिशु विशेषकर आक्रांत होउथबा कहा जाउछि। आगरू एही फीवर शीघ्र कमी जाउथबा बेले एबे प्राय 10 दिन समय लागुछि, जाहाके लोकंकर टेंशन को आहुरी बढ़ाई दैछि। सुधरिला भारत अमेरिका संपर्क होइगला बड़ डिल। साइन कले दुई देशर रक्षा मंत्री। किछि दिन हेब भारत और अमेरिका मध्य शुल्क युद्ध लगी रही। दुई देशर संपर्क में आगपरी आउ स्वच्छता नहीं, हेले एते सबु भितर एक खुशी खबर सामना को आसी। भारत और अमेरिका एक 10 वर्षर प्रतिरक्षा चुक्ति स्वाक्षर करछन्ति। मालेशियार राजधानी रे प्रतिरक्षा मंत्री राजनाथ सिंह साक्षात करबा परे अमेरिकार प्रतिरक्षा सचिव पीट हेग्सेथ एही चुक्तिनामा घोषणा करछन्ति। एही चुक्तिनामा रे दुई देश परस्पर सहित सूचना आदान प्रदान करिवे। तेबे एही चुक्तिनामा रे वैषयिक सहायता प्रदान मध्य अंतर्भुक्त रहइबो। प्रतिरक्षा चुक्ति विषय रे कहबाकू गले पीट हेग्सेथ कहछन्ति एही प्रकारर चुक्ति पूर्वरु केबे होई नाही। आमे 10 वर्ष एक प्रतिरक्षा चुक्ति स्वाक्षर करिछु। ए निष्पत्ति उभयଙ୍କ मध्य समन्वय सृष्टि करबार एक प्रयास अटे। प्रतिरक्षा चुक्ति मुख्य उद्देश्य होछि आंचलिक स्थिरता बजाय रखिबा, सामरिक समन्वय को आहुरी गभीर करबा एवं प्रतिरक्षा प्रजुक्ति विद्या सहयोग वृद्धि करबा। गंजेई चोराचालाणर नुआ तरीका। स्कूल बैग रे चालाण हेउथला गंजेई। गंजेई चालाणकारी हब पलटिछि राउरकेला रेल स्टेशन। आरपीएफ पार्सल कर्मचारी सहित भितिरी सलासुतरा करे राउरकेला ट्रेन जोगे दिल्ली, झारखंड और बिहार भली राज्य को चालाण हेउछि गंजेई। संबलपुर जम्बुतवाई एक्सप्रेस ट्रेन रे एक पार्सल रु विपुल परिमाणर गंजेई जबत होइछि। 2टी प्लास्टिक बस्तारे 64टी स्कूल बैग रे गंजेई चालाण हेउथबा बेले एहाकू जबत करिछि आरपीएफ। तेबे जबत गंजेईर मूल्य 1 कोटी टंका हेबो बोली अनुमान करा जाउछि। एपटे मद बिक्री को विरोध करी तातिछन्ति महिला। रायगड़ा जिला मुनिगुड़ा थाना अंतर्गत बक्सी श्रीपुर छकरे बहु संख्यार महिला एकाठी होई बेआईन मद बिक्री को विरोध करथिले। खबर पाई मुनिगुड़ा पुलिस पहुंची मद जबत करथिला। तेबे दुकान को थाना को उठाई नेथिला पुलिस। एही महिला माने मद बिक्री बंद पाई पूर्वरु पुलिस निकट रे अभियोग करथिले। ता सत्ते मद बिक्री बंद न हेबारु उत्त्यक्त महिला माने मद धरी पुलिस को खबर देथिले। तेबे मद व्यवसायी को थाना को नेबा समय रे महिला माने पुलिस गाड़ी को घेराव करथिले। फलरे पुलिस को नाकेदम हेबाकू पड़थिला। प्रत्येक महिला को सुभद्रा रे शामिल करा जाऊ दाबी कला बीजेडी। सुभद्रा योजनार हिताधिकारी मानक मध्यरु 60 वर्ष छुईंथिबा प्राय 93,792 जन महिला बाद पड़िबो बोली स्पष्ट होइथिबा बेले सेमाने सामाजिक सुरक्षा योजना रे वार्धक्य पेंशन पई आवेदन करि परिबे बोली सरकारक तरफरु दिया जायथिबा मंतव्य वास्तविक कटा घारे चून लागिला सदृश बोली बिजू जनता दल कहिछि।
ଦଳ ତରଫରୁ ଜାରି କରାଯାଇଥିବା ଏକ ବିବୃତ୍ତିରେ ଦଳର ଗଣମାଧ୍ୟମ ସଂଯୋଜକ ତଥା ମୁଖପାତ୍ର ଡକ୍ଟର ଲେଲିନ ମହାନ୍ତି କହିଛନ୍ତି, ନିର୍ବାଚନ ସମୟରେ ବିଜେପି ତାର ଇସ୍ତାହାରରେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ ରାଜ୍ୟର ପ୍ରତ୍ୟେକ ମହିଳାଙ୍କୁ 2 ବର୍ଷରେ 50,000 ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରାଯିବ ବୋଲି ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଥିଲେ। ବିଜେପି କ୍ଷମତାକୁ ଆସିବା ପରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମହିଳାଙ୍କୁ ନ ଦେଇ କେବଳ 21ରୁ 60 ବର୍ଷର ଆର୍ଥିକ ଅନଗ୍ରସର ମହିଳାଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ସାମିଲ କରାଯିବ ବୋଲି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲେ। ଏହାଛଡ଼ା 2 ବର୍ଷରେ 50,000 ଦେବା ପରିବର୍ତ୍ତେ 5 ବର୍ଷରେ ଦେବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ମହିଳାଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ସାମିଲ କରାଯିବ ବୋଲି ନିର୍ବାଚନୀ ଇସ୍ତାହାରରେ କୁହାଯାଇଥିବା ବେଳେ କେଉଁ କାରଣ ପାଇଁ ଏହା କେବଳ 21 ବର୍ଷରୁ 60 ବର୍ଷର ମହିଳାଙ୍କୁ ଦିଆଯିବ ବୋଲି ବିଜେଡି ତରଫରୁ ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଇଥିଲା। ଏବେ 60 ବର୍ଷ ଛୁଇଁଥିବା ପ୍ରାୟ 43,792 ଜଣ ମହିଳା ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ ବାଦ୍ ପଡ଼ିବେ ବୋଲି ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଛି। ଏମାନେ ଏବେ ସୁଦ୍ଧା ମାତ୍ର 2ଟି କିସ୍ତି ପାଇଛନ୍ତି। ପ୍ରଶ୍ନ ଉଠିଛି ଯେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ମହିଳାମାନଙ୍କୁ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ କରାଯାଉଛି ବୋଲି ସରକାର ଦାବି କରୁଥିବା ବେଳେ ବାଦ୍ ପଡ଼ିବାକୁ ଯାଉଥିବା ମହିଳାମାନେ କ'ଣ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ ହୋଇସାରିଲେଣି କି? ଏହାଛଡ଼ା ବାଦ୍ ପଡ଼ିଥିବା ମହିଳାମାନେ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଯୋଜନାରେ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ପେନ୍ସନ୍ ପାଇଁ ଆବେଦନ କରିପାରିବେ ବୋଲି ଯାହା କୁହାଯାଉଛି ତାହା ଗ୍ରହଣୀୟ ନୁହେଁ। କାରଣ ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଯୋଜନାରେ ପୂର୍ବରୁ ପ୍ରାୟ 6 ଲକ୍ଷ ଲୋକେ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ପେନ୍ସନ୍ ପାଇଁ ଆବେଦନ କରି ଅପେକ୍ଷାରେ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ସୁଭଦ୍ରାରୁ ବାଦ୍ ପଡ଼ିଥିବା ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ କେବେ ମିଳିବ ସେ ନେଇ କିଛି ସ୍ପଷ୍ଟତା ନାହିଁ। କେବଳ ଧର୍ମକୁ ଆଖିଠାର ସଦୃଶ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ ବାଦ୍ ପଡ଼ିଥିବା ମହିଳାଙ୍କୁ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ପେନ୍ସନ୍ ପାଇଁ ଆବେଦନ କରିବାକୁ କୁହାଯାଉଛି। ତାହା ବାସ୍ତବରେ ସେମାନଙ୍କର କଟା ଘାରେ ଚୂନ ଲାଗିଲା ସଦୃଶ ବୋଲି କହିଛନ୍ତି ଡକ୍ଟର ମହାନ୍ତି। ତେବେ ସେ ଆହୁରି ମଧ୍ୟ କହିଥିଲେ ଯେ ନିଜର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ରକ୍ଷା କରି ରାଜ୍ୟ ସରକାର ରାଜ୍ୟର ପ୍ରତ୍ୟେକ ମହିଳାଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ସାମିଲ କରନ୍ତୁ। ବୟସ ଦେଖାଇ ବାଦ୍ ଦିଆଯିବା ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ତୀବ୍ର ନିନ୍ଦା କରୁଛି। ସାହାରା ଜମାକାରୀଙ୍କୁ ମିଳିବ ଆଉ 6,000 କୋଟି, ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଦେଲେ ଅନୁମତି। ସାହାରା ଇଣ୍ଡିଆ ଜମାକାରୀଙ୍କୁ ଆଉ 6,000 କୋଟି ଟଙ୍କା ଫେରସ୍ତ ମିଳିବ। କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଅନୁରୋଧ କ୍ରମେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଏ ସଂକ୍ରାନ୍ତରେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଭାରତୀୟ ପ୍ରତିଭୂତି ଓ ବିନିମୟ ବୋର୍ଡ ବା ସେବି ନିକଟରେ ସାହାରା ଗ୍ରୁପ ପକ୍ଷରୁ ଜମା କରାଯାଇଥିବା ପ୍ରାୟ 25,000 କୋଟି ରାଶିରୁ 6,000 କୋଟି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ବିଚାରପତି ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ଓ ବିଚାରପତି ଜୟମାଲ୍ୟ ବାଗ୍ଚୀଙ୍କ ଖଣ୍ଡପୀଠ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ସାହାରା ଗ୍ରୁପ କୋଅପରେଟିଭ ସୋସାଇଟି ଜମାକାରୀଙ୍କୁ ଏହି ଅର୍ଥ ଫେରସ୍ତ କରାଯିବ, ଯାହା ସାହାରା ସେବି ରିଫଣ୍ଡ ଖାତାରୁ କେନ୍ଦ୍ରୀୟ ସମବାୟ ସମିତି ନିବନ୍ଧକଙ୍କୁ ଦିଆଯିବ। ଆବଶ୍ୟକ ଯାଞ୍ଚ ପରେ କେନ୍ଦ୍ରୀୟ ସମବାୟ ସମିତି ନିବନ୍ଧକ ଏହି ଅର୍ଥ ଜମାକାରୀମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିବେ। ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର 2023 ମାର୍ଚ୍ଚ ଆଦେଶରେ ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରକ୍ରିୟା ଅନୁରୂପ ଏହା ସମ୍ପାଦିତ ହେବ। ଏଥିସହିତ 2023 ଡିସେମ୍ବରରେ ଆବଣ୍ଟିତ 6,000 କୋଟି ଟଙ୍କା ବିତରଣ ପାଇଁ ଅନ୍ତିମ ତାରିଖ 2025 ଡିସେମ୍ବର 31ରୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇ 2026 ଡିସେମ୍ବର 31 କରାଯାଇଛି। ତେବେ ପିନାକ ପାଣି ମହାନ୍ତିଙ୍କ ଜନସ୍ୱାର୍ଥ ମାମଲାରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଦାଖଲ କରିଥିବା ଆବେଦନ ଉପରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଏହି ଆଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ଆଇନଜୀବୀ ପୀତବାସ ପଣ୍ଡା ହତ୍ୟା ଘଟଣା, ପୀତବାସଙ୍କ ପାଇଁ ଲଢ଼ିବେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପିପି କାଳୀଚରଣ ମିଶ୍ର। ଆଇନଜୀବୀ ତଥା ବିଜେପି ନେତା ପୀତବାସ ପଣ୍ଡା ହତ୍ୟା ମାମଲା ଲଢ଼ିବା ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଓକିଲ ନିଯୁକ୍ତ କରିବାକୁ ଡିଜିପିଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖିଥିଲା ବ୍ରହ୍ମପୁର ପୋଲିସ। ହାଇକୋର୍ଟର ବରିଷ୍ଠ ଆଇନଜୀବୀ ତଥା ସିବିଆଇର ପୂର୍ବତନ ଆଇନ ପରାମର୍ଶଦାତା କାଳୀଚରଣ ମିଶ୍ରଙ୍କୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପିପି ଭାବେ ନିଯୁକ୍ତ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମପୁର ଏସ୍ପି ଏବଂ ତାଙ୍କୁ ସହାୟତା କରିବାକୁ ହାଇକୋର୍ଟର ଆଇନଜୀବୀ ଅବିନାଶ ପାଢ଼ୀଙ୍କୁ ସହକାରୀ ପିପି ଭାବେ ନିଯୁକ୍ତ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ କରିଛି ବ୍ରହ୍ମପୁର ପୋଲିସ। ତେବେ ଡିଜିପିଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖି ଗୃହ ବିଭାଗର ଅନୁମୋଦନ ଲୋଡ଼ିଛି ବ୍ରହ୍ମପୁର ପୋଲିସ। ମାମଲା ସମ୍ବେଦନଶୀଳ ହୋଇଥିବାରୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପିପି ନିଯୁକ୍ତ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ତେବେ ଏହି ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମପୁର ଏସ୍ପି ସର୍ବଣା ବିବେକ। ଏହି ମାମଲାରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୋଲିସ 13 ଜଣଙ୍କୁ ଗିରଫ କରିଛି, କିନ୍ତୁ ଯିଏ ପୀତବାସଙ୍କୁ ଗୁଳି କରିଥିଲା ସେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଧରାପଡ଼ିନାହିଁ। ଏହି ହତ୍ୟାକାଣ୍ଡର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିଥିବା ଏବଂ ସହଯୋଗ କରିଥିବା 13 ଜଣଙ୍କୁ ପୋଲିସ ଗିରଫ କରିଛି। ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଛନ୍ତି ବିଜେଡିର ବରିଷ୍ଠ ନେତା ବିକ୍ରମ ପଣ୍ଡା। ପୀତବାସ ପଣ୍ଡା ହତ୍ୟା ମାମଲାରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପିପି ନିଯୁକ୍ତ ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଥିବା ଡିଜିପିଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖି ଅନୁରୋଧ କରିଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମପୁର ଏସ୍ପି। ହାଇକୋର୍ଟର ବରିଷ୍ଠ ଆଇନଜୀବୀ କାଳୀଚରଣ ମିଶ୍ରଙ୍କୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପିପି ନିଯୁକ୍ତି ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ଚାଷୀଙ୍କ ଖାତାକୁ ଆସିବ 2,000 ଟଙ୍କା, ଜାଣନ୍ତୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଚାଷୀଙ୍କ ପାଇଁ ଅନେକ ଯୋଜନା କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁଛନ୍ତି, ଯାହାକି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଚାଷୀଙ୍କୁ ସିଧାସଳଖ ଲାଭ ଦେଉଛି। ତେବେ ଦେଶରେ ଆଜି ବି ଅନେକ ଚାଷୀ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଆର୍ଥିକ ଭାବରେ ଅସୁରକ୍ଷିତ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଏକ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି, ଯାହାର ନାଁ ହେଉଛି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ସମ୍ମାନ ନିଧି ଯୋଜନା। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ଚାଷୀମାନେ ପ୍ରତିବର୍ଷ 6,000 ଅନୁଦାନ ପାଆନ୍ତି। ତେବେ ଏହି 6,000 ଟଙ୍କା 3ଟି କିସ୍ତିରେ ସିଧାସଳଖ ଚାଷୀଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ପଠାଯାଇଥାଏ। ତେବେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ଯୋଜନାରେ 20ଟି କିସ୍ତି ମିଳିସାରିଥିବା ବେଳେ ଏବେ
21तम किस्ती को अपेक्षा रही। तेबे सरकार पक्षरु सर्वशेष अपडेट और चाषी मैंने केबे परवर्ती किस्ती पाइबार आशा करें ताहा आमे आज कहबाकु चाहूँ। तेबे प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजनार परवर्ती किस्ती चाषी अपेक्षा बढ़ी जाइछि। ए पर्यंत योजन 20टी किस्ती जारी कर 21तम किस्ती अपेक्षार अछंती लक्षाधिक चाषी। अगस्ट 20तम किस्ती पठा जाइथिबा बेले सरकार प्रति 4 मास रे गोटे लेखाए किस्ती पठाती। तेणु किस्ती नवेम्बर प्रथम सप्ताह आसपे अर्थात 21तम किस्ती नवेम्बर रे आसीपारे बोली चर्चा होछि। तथापि एने सरकार पक्षरु कोनोसी सरकारी घोषणा करा जाय नाही। तेबे सरकारी सूचना पर ही तारीख जना पड़िबो केबे चाषी खाता को आसीबो 21तम किस्ती अर्थात 2000 टंका। तेबे चाषी माने सरकारी पोर्टाल रे सेमानकर योजनार स्थिति जांच करि परिबे। एही मास आवास पक्का घर पई मिली पारे 60,000 टंका। नवेम्बर रे मिलिबाकू जाउछि पीएम आवास पक्का घर अर्थात एही मासरे पीएम आवास योजना रे पक्का घर मिलिबाकू जाउछि। घर पाइबे हिताधिकारी। आरंभ हेबाकू जाउछि पीएम आवास योजनार बंटन प्रक्रिया। पर्याय क्रमे आवास घर देबे केंद्र सरकार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आवास पक्का घर देबे बोली गणमाध्यम रे खूब जोर चर्चा धरथिला। तेबे प्रधानमंत्री आवास योजना रे घर खंडे पाइबाकू अपेक्षा करिसेंती लक्ष लक्ष गरीब परिवार जाहाको पई एहा एक खुशी खबर। नवेम्बर मासरू अर्थात एही मासरू आरंभ हेबो पीएम आवास योजना बंटन प्रक्रिया। पर्याय क्रमे दियाजिबो आवास घर भाग होइतिबा एवं भिन्नक्षम हिताधिकारी घर देबे सरकार। तेबे नवेम्बर रे अंत्योदय योजना रे हिताधिकारी घर बांटिबे सरकार। परे पर्याय क्रमे घर पाइबे समस्त हिताधिकारी एवं जो माने आयकरदाता होई नथिबे सेमानंकु घर घर बोली तर्जमा सरिलाणी। तेबे बहुत शीघ्र नुआ लिस्ट आसिबो। नुआ लिस्ट आसिबा परे सेही हिसाब रे हिताधिकारी मानंकु घर बंटा जिवो। एमएसएमई उद्योगी खुशी खबर मंत्री कले बड़ घोषणा। एमएसएमई उद्योगी राज्य सरकार बड़ निष्पत्ति नहीं। क्षुद्र लघु और मध्यम उद्योग आउ किसम परिवर्तन करने को पड़बनी बोली सूचना देछंती राजस्व मंत्री सुरेश पुजारी। उद्योगी को किसम परिवर्तन फी और भड़ा छाड़ पाई निष्पत्ति निया जायछि। पूर्वरु किसम परिवर्तन पाई जमी बेंच मार्कर 1% देबाकू पड़ुथिला। एथिसह 1% भड़ा मध्य देबाकू पड़ुथिला। एबे एही दुईटी जाक छाड़ करा जायछि। केंद्रर पोर्टाल थिबा सह जिला कमिटी अनुमोदित होइथिले सुविधा मिलिबो। तेबे संरक्षित अंचल प्रतिरक्षा और प्रत्नतात्विक जमी पाई एही सुविधा लागू हेबनी। उद्योगी माने उद्देश्यरु विच्युत हेले जमी फेरस्त कराजिबो बोली मंत्री कहचंती। शासक मेंट एनडीए जारी कला संकल्प पत्र 1 कोटी नियुक्ति और रोजगार घोषणा। मैदान रेडी प्रार्थी तैयार खाली निर्वाचन को अपेक्षा ताहा भी आउ बेसी डेरी नाही। खूब शीघ्र आमना सामना हेबे प्रतिद्वंदी राजनैतिक दल। देखा जिवो काहार केते दम पुणी किए मारिबो बाजी आउ किए रहिजिवो भकुआ। हाँ आज्ञा आपण ठीक अनुमान करुछंती। आमे कहूचु बिहार 2025 विधानसभा निर्वाचन रो कथा जोंथिपाई शासक मेंट एनडीए तार इस्ताहार प्रकाश करिछि। एही बहु प्रतीक्षित इस्ताहार रे अनेक गुरुत्वपूर्ण प्रतिश्रुति मध्य रछि। इस्ताहार माध्यम रे बीजेपी जेडीयू एवं अन्य सहयोगी माने मिलित भाव में प्रतिश्रुति देछंती जे जदि सेमाने पुनः निर्वाचित हुंती तेबे सेमाने बिहार रे 1 कोटी रु अधिक सरकारी चाकरी एवं नियुक्ति सुजोग प्रदान करिवे। एक दक्षता जनगणना माध्यम रे दक्षता भित्तिक नियुक्ति प्रदान करा जिवो एवं प्रत्येक जिल्ला रे मेगा दक्षता केंद्र खोलिबो। एनडीए बिहार को मेगा दक्षता केंद्र भाव में प्रतिष्ठा करने को योजना करिछि। या व्यतीत एनडीए इस्ताहार रे मुख्यमंत्री महिला नियुक्ति योजना अधीन रे महिला मानकु 2 लाख टंका पर्यंत आर्थिक सहायता जोगाई दियाजिबो बोली प्रतिश्रुति दिया जायछि। या सहित यह 1 कोटी महिला को लक्षपति दीदी करिवार मध्य प्रतिश्रुति दैछि। ओडिशा रे निर्माण हेबो 92 रेल ओभरब्रिज केंद्र सरकार बहन करिवे संपूर्ण खर्च। ओडिशा रे हेबो 92टी रेल ओभरब्रिज। ओडिशा रे 92टी रेल ओभरब्रिज रो निर्माण पई संपूर्ण खर्च केंद्र सरकार बहन करिवे। एथिपई केंद्र रेल मंत्रालय आवश्यक अनुमोदन करिसेंती। पूर्वरु उभय रेल मंत्रालय और राज्य सरकार रेल ओभरब्रिज गुड़िक 50-50 अनुपात रे खर्च करिवे बोली स्थिर होइथिला।
तेबे एही खर्च संपूर्ण भाव में रेल मंत्रालय बहन करने को राज्य सरकार अनुरोध करथिले। याकू ध्यान देई संपूर्ण खर्च बहन करने को रेल मंत्रालय निष्पत्ति नेछि। एनेई पत्र माध्यम राज्य सरकार को जणाई दिया जायछि। ओडिशार भित्तिभूमि विकास प्रति केंद्र सरकार एही पदक्षेप पई मुख्यमंत्री मोहन माझी, प्रधानमंत्री मोदी और तांको रेलमंत्री अश्विनी वैष्णव को ओडिशावासी पक्षरु धन्यवाद जणाइछन्ति। सरदार पटेल जन्म वार्षिक हेबो परेड घोषणा कले अमित शाह। सरदार पटेल जन्मदिन हेबो परेड एने घोषणा करिसेंती केंद्र गृहमंत्री अमित शाह। केंद्र गृहमंत्री अमित शाह सरदार वल्लभ भाई पटेल 150तम जन्मवार्षिक स्मरण करिसेंती। आ घोषणा करिसेंती जे एबे प्रतिवर्ष सरदार पटेल जन्म वार्षिक एक परेड अनुष्ठित हेबो। जनवरी 26 परी एही परेड अक्टोबर 31 तारिख रे अनुष्ठित हेबो। एही परेड रे अर्ध सामरिक बाहिनी अंशग्रहण करिवे। केंद्रीय सशस्त्र बाहिनी सहित विभिन्न राज्यर पुलिस दल मध्य अंशग्रहण करिवे। तेबे पटेल बलिदान को मने पकाई शाह कहते जे सरदार पटेल कौनसी प्रचार किंबा प्रसिद्ध आशा न करी देश पई जीवन बंचिबार एक उदाहरण देथिले। तेबे अगस्त 15 तारिख रे समग्र देश तिरंगा उत्तोलन करिबारे व्यस्त थिबा बेले पटेल एक ऑपरेशन तदारक करथिले। भिडियोटी को शेष जाए देखिथिबारु आपनको धन्यवाद। जदि आपण माने पर्यंत आम वीडियो को लाइक करना आम वीडियो को लाइक करी कमेंट रे जय जगन्नाथ लिखंतु। एथि सहित आम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु।